जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 10 के प्रश्नावली 10.2 के अंतर्गत प्रश्न क्रमांक 2 ला हल करके समझाहूँ। संगवारी हो, अंग्रेजी म आप मन ला बताऊँ तो मैं आप मन ला क्लास 6 के चैप्टर 10 के एक्सरसाइज नंबर 10.2 के क्वेश्चन नंबर 2 ला सॉल्व करके समझाहूँ। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 2, ठीक है। ये का बोलथे, एक कार 3 घंटों में 165 किलोमीटर चलती है, ठीक है। तो वह कार, पहला करके दे प्रश्न, 440 किलोमीटर की दूरी कितने समय में तय करेगी? तो संगवारी हो, हमन ला एमेर पूछ दे हे, वह कितने समय म 440 किलोमीटर के दूरी तय करही? ये संगवारी हो, हमर मेर प्रश्न है। एक बार अउ समझाओ, कोई कार हवय, कोई भी कार है, वो का होथे, 3 घंटा म 165 किलोमीटर चलथे। अब प्रश्न ये है कि वह 440 किलोमीटर के दूरी ला कतका समय म तय करही, मतलब हमन ला समय बताना है, ठीक है, कि ओला 440 किलोमीटर तक जाए म कतका समय लगही। तो एकर बर हमन ह पहिली निकालबो कि वह 1 घंटा म कतका दूरी चलथे, ठीक है। तो संगवारी हो, हल करके मैं लिखत हूँ, मेरा दिया गया है, ठीक है, दिया गया है, ठीक। अब का दिया गया है, ओला लिखे ल पड़ही। तो 3 घंटों में 165 किलोमीटर चलती है, ठीक है। तो मैं लिख देता हूँ मैं, हाँ, 3 घंटों में, ठीक है, कतका कन चलथे वह, 165 किलोमीटर चलथे, ठीक है। तो संगवारी हो, हमन पहली लिखबो दिया गया है। दिया गया है एकर सेती लिखे हन, प्रश्न म हमन ला का दे हे, 3 घंटों में कार ह कतका जाथे, 165 किलोमीटर। तो 3 घंटों में कतका गिस वह, 165 किलोमीटर, ठीक है। अब हमन का करबो, ये 3 ला मैं का लिख सकत हूँ, 3 ला अगर 3 गुणा 1 लिखूँ तो 3 एकम कतका होथे, 3, मतलब ये 3 ला हमन ह 3 गुणा 1 लिख सकत हन, ठीक है। तो ये 3 ला मैं ह 3 गुणा 1 लिख देंव, ठीक। अब घंटों में कहत हे तो एला हमन लिख देथन घंटों में, ठीक। अब का होही, ये 165 किलोमीटर है, 165 किलोमीटर है, ठीक। अब हमन का करत हन, हमन पहली 1 घंटा म कतका चलथे वोला निकालबो, ठीक। तो ये 3 हा ओती बर जाही, ठीक है। तो ये का हवय, 165 किलोमीटर। अब ये 3 ला एती बर लेके आओ तो यह भाग हो गए, एकर मेर गुणा होवत रहिसे, जब एल बराबर चिन्ह के ए पार लाइन पक्षांतर करके तो ओकर भाग हो गए, लेकिन ए मेर का बचिस, 1 घंटे में, ठीक। तो 1 घंटे में अतका कन किलोमीटर चलथे, एला हमन हा हल करथन। 3 से हमन ला 165 ला का करना है, भाग देना है, ठीक है। तो 3 के पहाड़ा ऐसे पढ़ो कि ये 16 ले ज़्यादा मत होए, तो 3 पंचे 15, ठीक। जब एला घटाबो, 1 बाँचही, ये 5 ला उतारबो 15, तो 3 पंचे 15, ठीक है, का मिलिस? 55। तो संगवारी हो, जब हमन येला हल करबो तो हमन ला का मिलत हे? 55 किलोमीटर। तो ए मेर का हवय? 1 घंटे में, ठीक है। तो हमन का निकालेन अभी कि वो कार ह 1 घंटा म 55 किलोमीटर चलथे, ठीक है। ये हमन का करेन? निकालेन। एक बार अउ समझाओ का करे हन। प्रश्न दे रहिसे, एक कार 3 घंटे में 165 किलोमीटर चलती है, तो वह कार 440 किलोमीटर की दूरी कितने समय में तय करेगी, ठीक। तो अब एकर बाद लिखथन, दिया गया है 3 घंटों में वो कार 165 किलोमीटर चलथे, 3 ला 3 गुणा 1 लिखेन, ओकर बाद ये 3 ला पक्षांतर करके ए पार लाएन तो एकर भाग होगे, और जब एला हल करेन तो 55 होगे, और यह का लिखा गे? 1 घंटे में 55 किलोमीटर चलती है, ठीक। अब संगवारी हो, प्रश्न ला आप मन हा लिख लव, ठीक है, अतका ला आप मन लिख लव, ओकर बाद आगे ला समझात हव मैं हा। हमन ला बताना है कि 440 किलोमीटर वह कतका समय म चलही, ठीक है। तो एकर बर मैं ह का करत हव, एला मिटालत हव, ठीक है। हमन ला ये बताना है कि वो कार ह 440 किलोमीटर कतका टाइम म चलही, ठीक है। तो ए मेर लिख माना, ठीक है, हमन का करत हन? मानत हन, ठीक है। माना 1 घंटे में, है ना, कार 440 किलोमीटर चलेगी, ठीक है। हमन ला टाइम के पता नहीं है, लेकिन हमन का करेन, मान लेन कि 1 घंटे में वह कार ह कतका चलही? 440 किलोमीटर चलही, ठीक है। तो एला गणितीय रूप में आप मन ह लिखना चाहा तो यह ऐसे लिखाही, 1 घंटे में, ठीक है, 1 घंटे में कतका कन चलत होहा? 440 किलोमीटर, ठीक है, हमन मान लेन, है ना। तो अब का करबो, जैसे 5 ला का लिख सकत हन? 5 गुणित 1। 10 ला का लिख सकत हन? 10 गुणित 1। उसने ये X ला का लिख सकत हन? X गुणित 1। तो ये X ला लिख देथन हमन हा X गुणित 1, ये X ला X गुणित 1 लिख देन, X एकम X, ठीक। हाँ, तो अब का लिखबो, ये 1 हो गए और ये घंटे के लिख देथन घंटे, ठीक है, ये घंटे है ना, और ये में के में और ये 440, ठीक। अब का करबो हमन हा, ये 1 घंटे में वो कार ह कतका कन चलथे, हमन ला पता है 1 घंटे में मतलब वो 55 किलोमीटर चलथे, तो ये 1 घंटे के जगह में हमन लिख देथन 55 किलोमीटर, ठीक है। तो X गुणित आगे 55, ठीक, और यह का है 440, ठीक। अब का करबो, ये 55 के X मेर होवत हे गुणा, एला एती बर कर देथन तो का हो जही, ओती बर जाके वो 440 मेर का हो जही, भाग हो जही, ठीक है। चलो अब एला हल कराओ, तो एला जब आप मन इसे हल करहू 440 ला 55 ला, तो ऊपर और नीचे ला समान संख्या से भाग देना है। मान लेथन, है ना, छोटे रूप में ला लेथन पहली, तो 11 पंचे 55, 11 चौक 44, ठीक है। तो ये जी 44, तो ये 4 और 0, तो यह का लिखा जही, 40 बटे 5, ठीक है। तो 40 बटे 5 ला यदि आप मन हल करहू तो ये का लिखाही, 5 एकम 5, 5 अट्ठे 40, मतलब कुल मिला के 8 मिलही, है ना। एक बार और समझाओ का होही, 440 बटे 55 ला समान संख्या से भाग देन, कौन से संख्या से, 11 से भाग देन, तो 11 पंचे 55 हो गए और 11 चौक 44 हो गए, तो ये मेर के 4 और ये मेर के 0, तो ऊपर में 40 बचिस और नीचे में बचिस 5। अब 5 एकम 5, 5 अट्ठे 40, तो कुल मिला के कतका मिली, जब एला आप मन हा हल करहू तो आप मन ला मिलही X बराबर 8, ठीक है। ये जब एला आप मन हल करत हव तो कुल मिला के का मिलत हे, 8 मिलत हे, ठीक है। तो ये X बराबर हमन ला का मिल गए, 8, है ना। अब संगवारी हो, आप मन का करो, ये जो X बराबर 8 है, ओला ये वाला लाइन में लिख दो। तो X के जगह में का लिखा जही, है ना, अतः X के जगह का मिले है, 8 घंटे में कार 440 किलोमीटर चलेगी। ठीक है, ये ह संगवारी हो आप मन के उत्तर होगे। ठीक है, अउ आप मन चाहो तो क्रॉस चेक भी कर सकत हो, जैसे ओ कार हा 55 किलोमीटर चला 1 घंटा में। ठीक है, अउ यदि वो 8 घंटा में, है ना, 8 घंटा में कतका चलना चाहिए? 440 किलोमीटर। तो ये दोनों के गुणा करत आप मन ला कतका मिलना चाहिए? 440। तो देखो, 8 पंचे 40 का शून्य, हाथ में आई 4, 8 पंचे 40 अउ 4, 44। ठीक है, तो वो कार 1 घंटा में 55 किलोमीटर चले अउ 8 घंटा में कतका कन चलही? 440 किलोमीटर। तो ये आप मन के जो उत्तर निकाले हन, ये ह बिल्कुल सही हवय। तो संगवारी हो, ये आप मन के जो प्रश्न रहिस हे, ये हल होगे। अब एकरे अंतर्गत दूसरा प्रश्न है, उहू ला हल करथन। तो संगवारी हो, अब इही प्रश्न म ये दूसरा प्रश्न ला देखथन हमन ह। प्रश्न क्रमांक 2 का हवय कि एक कार 3 घंटे में 165 किलोमीटर चलती है, तो वह कार, है ना, तो वह कार 6 सही 1/2, मतलब 6.5, मतलब 6 अउ आधा, ठीक है, घंटों में कितनी दूरी तय करेगी? ठीक है, तो सबले शुरू आप मन ये जान लो कि हमन ला पूछत का है, ये 6.5 घंटा में कितनी दूरी तय करेगी। और 3 घंटे में का करथे, वो 165 किलोमीटर के दूरी तय करथे। तो सबले शुरू हमन ला निकाले बर पड़ी संगवारी हो कि वो कार 1 घंटा में कतका दूरी तय करथे। तो ये मेर मैं लिखत हूँ दिया गया है, ठीक है, दिया गया है। ठीक संगवारी हो, एक बार अभी हमन निकाल चुके हैं कि वो कार ह 1 घंटा में कतका किलोमीटर के दूरी तय करथे। एला दोबारा आप मन ला लिखत हूँ मैं ह, ठीक है। तो दिया गया है, का दिया गया है? 3 घंटे में, ठीक है, 3 घंटे में वो कार कतका कन दूरी तय करत हे? 165 किलोमीटर, ठीक है। 3 ला हमन का लिख सकत हन? 3 गुणित 1, ठीक है। अभीचे बताएंव संगवारी कुछ टाइम पहली, तो आप मन ला बस ये लिखत हूँ, ओला बस आप मन देखव अउ नोट करव। एला एक बार समझा डरे हूँ, ठीक है। अब ये का रही? 165 के 165 किलोमीटर, ठीक है। अब का होवत हे? 3 के का होवत हे? गुणा होवत हे 1 मेर, पक्षांतर कर देबो, ओला ओती लेके जाबो तो का हो जही? ओकर भाग हो जही। तो ए मेर का बचही? 1 घंटे में, और 3 ह आ जही ये 165 के नीचे म किलोमीटर, ठीक। संगवारी हो, जब आप मन 165 म 3 के भाग देत हव तो 3 पंचे होथे 15, घटाबो 1 बाँचही, ये 5 ल उतारबो, 3 पंचे 15, ठीक है। तो आखिर जब हमन ये वाला ला हल करथन तो हमन ला का बनथे? 55 किलोमीटर, ठीक। ये 55, तो ये का है? 1 घंटे में, ठीक है, 55 किलोमीटर तय करती है। अतका कन आप मन समझ गए हो। देखो, अभी बता डरे हूँ एला, एक बार अउ समझात हूँ। हमन लिखेन दिया गया है 3 घंटे में कार कतका कन चलथे? 165 किलोमीटर। 3 ला कैसे लिख सकत हन हमन? 3 ला का लिख सकत हन? 3 गुणा 1, है ना, बराबर 3, 3 एकम 3, ठीक है। तो एला हमन ह ये तरीका से लिख सकत हन, तो लिख देन। ओकर बाद ये 3 के एती गुणा होत रहिसे, पक्षांतर करेन ओला, एमेर आप मन लिख लहा पक्षांतर करने पर, ठीक है। जब पक्षांतर करेन तो 3 ह एती बर आइच, है ना। ओकर बाद का होगे, एला जब हमन हल करेन, अभी भाग देन तो कतका ही? 55 किलोमीटर। तो 1 घंटे में वो कार ह 55 किलोमीटर तय करथे, ठीक। तो संगवारी हो, आप मन प्रश्न ला देखव कि हमन ला निकाले ला का बोले हे। ये पूछे कि 6.5 घंटा में वहाँ कितना दूरी तय करही। अभी तक मैं का करेंव, आप मन ला 1 घंटा में जतका कन वहाँ दूरी तय करही, ओला मैं का करेंव, निकाल के देखांव, ठीक है। अब संगवारी हो, ये 6.5 घंटा ला कैसे ये तरीका से लिखे बतात हूँ। एला कैसे पढ़थे? 6 सही 1/2, ठीक है। मतलब कोई भी संख्या में 2 से 6 बार भाग दे हे अउ एक शेष फल बचे हे, ये चीज ला एहा बतावत हे, ठीक है। तो एला हमन आने रूप में कैसे प्राप्त कर सकथन, इहू ला आप मन समझे के प्रयास करव। जैसे 6 सही 1/2 है, ठीक है। तो एला का लिखथे? एला लिखथे 6 धन 1/2, ठीक है। ओकर बाद एला कैसे हल करही? एकर एकर मेर गुणा होही, ठीक। ओकर बाद ए का होही? 6 अउ ये तरीका से लिखाही, ठीक। एकर गुणा एकर में, मान लो एकर में कुछू नहीं है तो 1 हवय, तो 2 के गुणा 6 मेरा, है ना, तो 6 गुणित 2, बीच में धन है, 1 के गुणा 1 मेरा, तो 1, अउ ये नीचे वाला मन के गुणा नीचे वाला मेरा, ठीक है। तो ये 2 एकम 2, ठीक है। अब एला आप मन हल करहू तो ये कतका ही, 6 दूनी 12 धन 1 बटे 2, मतलब ये का हो जही, 13 बटे 2। मतलब एकर अर्थ का हरे, 6 सही 1 बटे 2 मतलब का होवत हे, 13 बटे 2, ठीक है। तो जब हमन 2 से 13 ला विभाजित करथन तो 6 बार भाग जाथे अउ 1 हा शेष फल बचथे, है ना। तो एकर मतलब ऐसे होथे संगवारी हो। अगर ये चीज ला आप मन ला अच्छा से समझना है तो अध्याय 7 में भिन्न पढ़ाए हव, भिन्न के बारे में संक्रिया पढ़ाए हव, अउ ये जो तरीका लिखा है एला हमन मिश्र भिन्न बोलथन, ठीक है। तो हमन 6 सही 1 बटे 2 ला का लिख सकत हन, 13 बटे 2। कैसे लिखाही एक बार अउ समझाओ, ये हा कैसे लिखाथे, 6 धन 1 बटे 2, 6 के नीचे में कुछ नहीं है, हर में 1 लगा दें। अब 6 के गुणा 2 मेर करें, ठीक है, अउ ये 1 के गुणा 1 मेर करें अउ 2 के गुणा 1 मेर करें, एला आप मन ऐसे लिख दो, ठीक। ओकर बाद का होही, हा 6 दूनी 12, 1 एकम 1, 2 एकम 2, तो 12 धन 1, 13 बटे 2 हो गए, ठीक। तो ये जो हवय ओला हमन 13 बटे 2 लिख सकत हन, ठीक संगवारी हो। तो आप मन हा का करो, एकर मतलब का हरे, 13 बटे 2 घंटा। अभी यह का हवय, 1 घंटा हवय, ठीक है। तो येला हमन जान रहे कि 1 घंटा में कतका किलोमीटर जाथे, 55 किलोमीटर जाथे, ठीक है। तो अब हमन का करत हन, ये दोनों पक्ष म हमन का करबो, 13 बटे 2 के गुणा करबो, काबर ये 1 ला हमन ला ऐसे बनाना है, ठीक है। तो ए मेर लिख देता हूँ मैं हा 13 बटे 2 गुणित 1, ठीक। ओकर बाद ये घंटे के घंटे में, ठीक, बराबर एहू डहर लिख दो 13 बटे 2, है ना, गुणित 55 किलोमीटर, ठीक। अब संगवारी हो, जगह ह मोर मेर कम हवय, तो मैं ह ऊपर म लिखत हव, ये प्रश्न ला आप मन ह लिख लहा। का ज्ञात करना है, कोई कार ह 6 सही 1 बटे 2, मतलब 6.5 घंटों में, मतलब 13 बटे 2 घंटों में कितनी दूरी तय करेगी, ये हवय हमर प्रश्न, ठीक। तो लिखथन संगवारी हो, ये देखो, 13 बटे 2 के एक मेर गुणा कर देव अउ 13 बटे 2 के दोनों डहर का करे हन हमन हा, गुणा करे हन। अउ 13 बटे 2 ला हमन का लिख सकथन, 6 सही 1 बटे 2, ठीक। तो जब 13 बटे 2 के गुणा एक मेर रही तो ह का रही, 13 बटे 2 ही रही। 13 बटे 2 एकम 13 बटे 2, है ना। तो एला लिख देथन 13 बटे 2, ठीक है। अब का ही, घंटे में, ठीक, घंटे में, है ना। अब एला हल करे के प्रयास करो, का आवत हे देखो। ये दोनों के पहिली हमन गुणा कर लेथन, 13 अउ 55 के, ठीक है। 13 अउ 55 के गुणा कर लेथन, कतका आही देखथन। तो 5 तिया 15 की 5, हाथ में आई 1, 5 एकम 5, 1 6, ठीक है। अउ यो हो जी 13 पंचे 65, जब एला आप मन जोड़हू 5, 6 अउ 5 11 की 1, हाथ में आई 1, है ना, तो ये कतका हो गए, 715, ठीक। तो 715 होई, तो 715, ठीक, ये बटे 2, ठीक संगवारी हो। अउ ये किलोमीटर के हमन का लिख देबो, किलोमीटर। का करेन अभी, 13 अउ 55 के का करे हन, गुणा करे हन, अउ 2 से एला का करना है, भाग करना है, ठीक है। तो ये 13 बटे 2 के जगह में मैं का लिख सकत हूँ, 6 सही 1 बटे 2, तो 6 सही 1 बटे 2, ठीक है, घंटे में, ठीक संगवारी हो। अब एला हल करव आप मन हा, 715 में आप मन ला भाग देना है काकर, 2 के, ठीक। तो 715 में चलो 2 के भाग दव, 715, ये मैं लिख देथन 715 भागित 2, ठीक। 2 के पहाड़ा ऐसे पढ़ो, 7 ले ज़्यादा मत होए, 2 तिया 6, घटाएन 1 बचिस, ये 1 ला उतारो, अब 2 के पहाड़ा अइसे पढ़, 11 ले ज़्यादा मत होय, 2 पंचे 10, घटाबो 1 बचही। अब ये 5 ला उतारव, तो 2 के पहाड़ा अइसे पढ़, ये 15 ले ज़्यादा मत होय, 2 सत्ते 14, ठीक, घटाएं 1 बचिस, है ना। अब का करबो हमन हा, अब ये हा 1 हा 2 से छोटे, भाग नहीं जात, एमे लगाओ दशमलव, दशमलव लगाओ तो 0, ठीक है। तो 2 के पहाड़ा अइसे पढ़, 10 ले ज़्यादा मत होय, तो 2 पंचे 10, ठीक। तो संगवारी हो, ये हा हल होइस, है ना। तो हमन ला का मिलिस, 357.5। तो 357.5 म हमन दशमलव के आखिरी म कुछु नहीं है, तो एक ठो 0 लगा लेथन, काबर दशमलव के दो स्थान तक लिखना सही रहिथे, ठीक है। तो येला जब हमन हल करें तो का आई, 357.50 किलोमीटर। मतलब ये ह का बोलत हे, 6.5 घंटा म वहाँ 357 किलोमीटर चलही अउ आधा किलोमीटर अउ चलही, ठीक है। या फिर बोल सकत हव ये एक 0 आप मन अउ लगा दो, ठीक है। तो 357 किलोमीटर चलही अउ 500 मीटर चलही, ठीक है संगवारी हो। तो येला आप मन हा ऐसे भी लिख सकत हव एकर उत्तर, ठीक है। पीछे म आप मन दोनों 0 ला भी हटा सकत हव, आप मन चाहो तो। तो संगवारी हो, ये हमर का होगे उत्तर। एक बार अउ समझव, कुल मिला के का करें, ठीक। प्रश्न दे रहिसे कि कोई कार है 3 घंटा म 165 किलोमीटर चलथे, है ना, अउ ओला ये पूछे रहिसे कि 6.5 घंटा म ओहा के किलोमीटर चलही, ठीक है। तो हमन लिखेन दिया गया है 3 घंटे में कार कतके कन चलथे, 365 किलोमीटर। 3 ला 3 गुणा 1 लिखेन, ओकर बाद घंटे में बराबर 165 किलोमीटर। ये 3 के एती गुणा होवत हे, एती बर लाएन ओला पक्षांतर होइस, तो का होगे ओहा भाग। अब ये ला जब 165 म 3 से भाग दहा तो आप मन ला मिलही 55। तो 1 घंटे में 55 किलोमीटर चलथे, अतका हमन ला पता चल गे, ठीक। अब हमन का करेन, ये जो 13/2 है, ठीक है, ये जो 13/2 है, ओमा 1 घंटे में का करेन, 13/2 के गुणा कर देन, और ये 55 डहर भी का करेन, हमन ह 13/2 के गुणा करेन। 13/2 के गुणा काबर करेन, काबर हमन ला 1 घंटा ला 6.5 घंटा बनाना है, और 6.5 घंटा ह 13/2 के बराबर होथे। तो एकर सेती 13/2 के गुणा करेन, अउ डहर 13/2 के गुणा करेन, ठीक है। अब का होइस, येला ऊपर लिखेंव, काबर 13/2 एकम 13/2 होगे। अब घंटे में, ठीक है, जब 13 अउ 55 के आप मन गुणा करेव, 715 बटे आप मन ला का मिलिस, 2 मिलिस, ठीक है। ओकर बाद वो किलोमीटर के किलोमीटर। अब जब आप मन एला हल करेव तो आप मन ला ये ह मिलिस, तो एकर अउ ये 13/2 के जगह हमन का लिखेन, 6 सही 1/2। तो 6.5 घंटा म वो कार ह 357 किलोमीटर अउ 500 मीटर चलही। ठीक है संगवारी हो, तो आप मन के ये वाले प्रश्न हल होगे। संगवारी हो, हो सकत होही आप मन ला मोर गति ह थोड़ा ज़्यादा लगत होही, तो संगवारी हो, आप मन के हाथ म मोबाइल हवय, आप मन ह रोक रोक के भी देख सकत हव वीडियो ला, बार बार देख सकत हव, आप मन जैसे भी चाहो वैसे देख सकत हव। संगवारी हो, आप मन ला गणित ला समझना है, ठीक है। ये जो अंक हवय वो कोई भी हो सकत है, ठीक है। ये घंटा, ये किलोमीटर कुछ भी दे सकत है, आप मन ला खाली तरीका ला समझना है कि हमन का करत हन अउ कैसे करत हन। तो संगवारी हो, यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करेंव, आप मन के समझ में आत होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहनी तक पहुँचाए में आप मन सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति खराब होए के कारण ओ मन हा प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ सकय, ना ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, आपसे एके निवेदन है कि मोर ये वीडियो ला वो लइका मन तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।